वैशाली रिकॉर्डिंग स्टूडियो माधोपुर। कहिया घर जनवा हो, घर जनवा हो, बतावे मनवा हो। कहिया घर जनवा हो, नहीं लागतावे मनवा हो। कहिया घर जनवा हो, नहीं लागतावे मनवा हो। दिल धड़कता आँख फड़कता, ओ दिल धड़कता आँख फड़कता, नहीं लागे कहीं मनवा हो। कहिया घर जनवा हो, नहीं लागतावे मनवा हो। कहिया घर जनवा हो, नहीं लागतावे मनवा हो। घर जनवा हो, घर जनवा हो, बतावे मनवा हो। तोहर बिंदिया ले गलिंदिया, नहीं सुतीले सुतीले सुतीले। नैना लड़ल बात बढ़ल, सच कहिले कहिले कहिले। तोहर बिंदिया ले गलिंदिया, नहीं सुतीले सुतीले। नैना लड़ल बात बढ़ल, सच कहिले कहिले। जान मारे नथुनिया पसीना के खजानमा हो। कहिया घर जनवा हो, नहीं लागतावे मनवा हो। कहिया घर जनवा हो, नहीं लागतावे मनवा हो। कहिया घर जनवा हो, नहीं लागतावे मनवा हो। दीवाना दिल भइल पागल, सुन रानी हो रानी हो रानी हो। ठाकुर अजित सब जाने तुहर कहानी हो कहानी हो कहानी हो। दीवाना दिल भइल पागल, सुन रानी हो रानी हो। ठाकुर अजित सब जाने तोर कहानी हो कहानी हो। धड़कन धनंजय त देखे ले तोरे सपनवा हो। कहिया घर जनवा हो, नहीं लागतावे मनवा हो। कहिया घर जनवा हो, नहीं लागतावे मनवा हो। वैशाली रिकॉर्डिंग स्टूडियो माधोपुर। कॉन्टैक्ट नंबर 73 52 33 33 74।